जी नरेश सर। अउ संगवारी हो, मोर साथ में एक खास मेहमान, जेकर कुछ स्पेशल चीज़ आने वाला है। का कुछ है ये, का खास बात है, और पूरा डिटेल हमन ओकर ले बात करबो मेहमान से, और जानथन कि आप मन बर का कुछ लेके आत हे। आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल सीजी नरेश में। का कहना चाहते हो दर्शक मन ला, का कुछ बताना चाहते हो आप मन के, का चीज़ आने वाला है? सबसे पहले सीजी नरेश से धन्यवाद बोलना चाहत हूँ, जे अपन कीमती समय निकाल के मोर करा आए हे। दर्शक मन के, मैं अंजलि साहू, रायपुर से हूँ। छत्तीसगढ़ी एल्बम बनाए हबो अभी। इंडस्ट्री में बहुत से एल्बम बने हैं हॉरर पैटर्न में, लेकिन पहली बार इंडस्ट्री में थोड़ा सा हट के बनाए हबन कि हॉरर प्लस रोमांस हरे। तो दर्शक मन देखो, आज शाम के 7 बजे हमारे यूट्यूब चैनल में आ जाही। तो मोला आशा है। हॉरर कैसना हॉरर है? एकदम से हॉरर, डरावना हॉरर है कि मिला जुला है रोमांस के साथ? नहीं, रोमांस के साथ थोड़ा मिले जुले है, उतना डरावना भी नहीं है। एला फैमिली के साथ भी देख सकते, प्लस फ्रेंड के साथ भी देख सकते, उतना भी हॉरर नहीं है। अच्छा, ये ला गीत कौन गाए, कौन है आवाज़? एला हमारे गीत गाए अनुराग शर्मा जी, ये हमारे बहुत बड़े छत्तीसगढ़ के सुपरस्टार है, जे हमारे यानी कि स्वर दे हे सर जी, और जेकर डायरेक्टर है हमारे घनश्याम सर जी, जो कैमरामैन भी है प्लस डायरेक्टर भी है। कहाँ रहिथे वो डायरेक्टर? रायगढ़ में रहते हैं। अच्छा। और हमारे जो हीरो है जितेश चौहान सर जी, वो भी रायगढ़ के है। और स्टोरी जितेश चौहान सर के ओकर वाइफ है, जे सबसे पॉपुलर, मैं मैम ला thank भी बोलना चाहत हूँ, काबर कि ओकरे वजह से स्टोरी इतना हिट होत हे। ये सब झन अभी पोस्टर ला देख के दर्शक मन भी खुश हो गए, बोलत हे मैम कि रिलीज कब होने वाले है। तो मोला आशा है, मोला उम्मीद है कि दर्शक मन ला बहुत पसंद आही। ते आप मन आज शाम के 7 बजे देखो, अपन मया दुलार ला बनाओ। कौन से चैनल? जेके फिल्म इंडस्ट्री में आत हे, आज शाम के 7 बजे रिलीज होत हे। तो दर्शक मन से मोला यही उम्मीद है कि अपन मया दुलार ला बनाओ। और बस आप लोग के प्यार और सपोर्ट के ही ज़रूरत है। बस आप सपोर्ट करहू तो हमन अउ अच्छा अच्छा एल्बम लेके आ जबो, प्लस हॉरर भी लाबो, प्लस रोमांस लाबो, प्लस तुमन ला हंसाए बर कॉमेडी भी लाबो। तो बस तुहर मन से यही विनती है कि अपन मया दुलार ला रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एकर अलावा आप मन अउ कौन कौन से फिल्म या एल्बम में काम करे हो, एकर बारे में बताओ। नहीं, एल्बम करे हो बट उतना खास नहीं, जैसे भी मोला ये वाला सबसे बेस्ट लगिस हे मोर एल्बम हा, जेला अभी पब्लिक मन भी पूरा पसंद करत हे। और पहले के मोला उतना एक ही बना रहे हो, लेकिन उतना नहीं है, उतना खास भी नहीं लगिस हे मोला, ओकरे वजह से मोर सबसे अच्छा लगत हे कि पब्लिक मन ह पूरा पसंद करत पोस्टर ला देख के, और सब झन कमेंट भी करत हे कि मैम रिलीज कब होही, रिलीज कब होही, तो ये बहुत अच्छा लगिस हे। अच्छा, ये बताओ कि ये जो एल्बम के लाइन है या फिल्म लाइन है, ओकर बारे में कब सोचे और एक लड़की होए के नाते आपके फैमिली का सोचथे एकर बारे में कि आप ला फिल्म लाइन में जाना चाहिए, एल्बम बनाना चाहिए, ऐसा कुछ? नहीं, मैं एक्टर बने के तो मोला बचपन से शौक रहिस हे। प्लस पापा बोलिस हे कि बेटा, तोर लाइफ है, तोर बचपन के सपना है, तो तैं पूरा कर सकता। पूरा फैमिली पूरा सपोर्टिंग है, कोई डाउट नहीं है, फैमिली में फुल सपोर्ट मिलत है। तो घर के तरफ से परमिशन है कि आप मन काम कर सकते? हाँ, घर के तरफ से पूरा परमिशन है कि मैं कर सकती हूँ एल्बम पर। सब। पढ़ाई कहाँ है? पढ़ाई मेरा 12वीं हुआ है, plus parlour, plus computer. Parlour के आप मन काम नहीं करते? हाँ। घर में ही पार्लर? हाँ, अभी नहीं खोली हूँ, प्लस पहले जॉब करती थी पार्लर में। हाँ। अच्छा, जॉब में जाते हो? जॉब में जात रहे हूँ पहले, ओकर बाद फिर ओला छोड़ के फिर ये ला करे हूँ। तो फिर अगर ये फिल्म लाइन में आप ला जाना हो तो फिर जॉब ला फिर कैसे मेंटेन करते हो आप? नहीं, जॉब के तो मैं रिजाइन दे दे हूँ, 2 महीना पहले रिजाइन दे हूँ जॉब ला। ये एल्बम ला करे बर? हाँ, एल्बम ला करे बर प्लस इंडस्ट्री में आए बर मैं जॉब ला 2 महीना पहले से ही रिजाइन दे दी हूँ। तो अभी कहाँ कहाँ आप मन अउ पता करे हो कि यहाँ काम करना है, फिल्म इंडस्ट्री से कांटेक्ट करना है, जुड़ना है, ऐसे कुछ? हाँ, अपन राकेश त्रिपाठी सर जी है, जे सपोर्ट करत हे, वो सर से मिले हम, वो सर के साथ जुड़ के मैं काम करना चाहत हूँ। ठीक है, आप मन ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं आप मन ला, आप मन के जो एल्बम अवइया ओकर बर, और आगे आप मन काम बेहतर से बेहतर कर सको और अपन 100% इंडस्ट्री में रह सको। बहुत बहुत शुभकामनाएं। बस, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पब्लिक से मोर यही विनती है कि तुमन देखो एल्बम ला और कमेंट, शेयर, लाइक जरूर करहू, ताकि हमन ला पता चलही। देख बस के चल मत दूहू, ये पे पता भी नहीं चलही कि एल्बम कैसे बने। तो मोर तुहर बस यही गुजारिश है कि एल्बम ला देखो, ओमे कमेंट करो, ताकि हमर मन के उत्साह अउ बढ़ जाए, ताकि अउ नए नए एल्बम अच्छा अच्छा तुमन ला दिखाए बर, हंसाए बर, ये सब चीज़ें ला सकन हमन। हम जैसे नए नए कलाकार मन ला उत्साह अउ बढ़े, ताकि हमर में भी जो अंदर में खूबी है, कुछ कमी है, वो सब पहचान में आए, ताकि अच्छा से अच्छा और कर सकन। ये सब ला तुमन जरूर कमेंट करके बताओ। देखत हो ना सीजी नरेश, एला लाइक सब्सक्राइब जरूर करहू, झन भुलाहू। तुहर मन के मया दुलार के ही जरूरत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।